साजन गाड़ी काहे रोक देला? बंधन प्यार के सोना, हमके ऐसा लागत है ना कि ये जगह से हमार बहुत गहरा रिश्ता बा और इस जगह हमके केहू बुलौले बा। हाँ, साजन यहाँ कहाँ आ गईला? साजन यहाँ कहाँ आ गईला? सोना, हमके ऐसा लागत है ना इस जगह पे हम पहले भी रह चुकल बानी। साजन तोहार फोटो। की हाउ तू? तोहार कजरी सूरज। साजन केकरा से बतियावतानी? सोना, ई देखा उ लड़की जोन फोटो में बिया, उहे लड़की। कहाँ? हमरा तक केहू लौकत नहीं खे। ई ठीक कहा तारी सूरज। रउआ सिवा ना हमरा के केहू देख सकेला ना सुन सकेला। हमरा के माफ कर दिया। रउआ के यहाँ लावे खातिर इनकर इस्तेमाल करे के पड़ल। ई बंद कर ड्रामा। पहले ही बताओ कि ये फोटो के का चक्कर बा। ऐसा जिन बोली सूरज, रवा के कुछ याद नहीं खे। कम से कम अपन प्यार की कदर करा। 23 साल से तड़पत बानी सूरज। राउर कजरी, हम राउर कजरी है। ये सब बंद कर पखंड। सूरज, रवा के याद करे के पड़ी। सूरज, आपन प्रेम कहानी, अधूरा प्रेम कहानी याद करी सूरज। ओ मनहूस भगवान सिंह के जिक्रा करन हमने के 7 जन्म के बंधन 21 दिन में टूटकर बिखर गई। आहिरे माई